भैया, टाइम कतका होए? भाई, यहाँ से टाइम बताना लिखथों तोला मैं। सबसे ज्यादा खुशी कब होथे पता हे? जब हमर चिरहा नोट ह दुकान म चल जथे। आज मोरो 10 रुपया चलिस हे। मन तार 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 होगे रे तो संग मा। जब मया ही नहीं रिहिस, त मोला बता देतेस। घर जाके मोर डौकी ल बताए का जरूरत रिहिस? अब मैं तो चॉकलेट डे नहीं मना सकूं यार, काबर कि मोर वाले तो गुटखा खाथे। मया पाए खातिर काबर अतका दुख ला पाना हे। अरे वाह यार, गजब डांस करथस। महूं ल सिखो देबे का? मोर कनिहा म लचक नहीं हे। अच्छा। अब भाई सजग। सबके दई ददा ल कहत हंव, 14 तारीख के कोई एक्स्ट्रा क्लास ना कोई पेपर वेपर कुछ नहीं हे। अपन अपन लोग लइका ला मत निकलन दहा हो। मतलब के दुनिया हे, इहाँ कोन संगवारी अउ कोन सगा। के मतलब के दुनिया हे, इहाँ कोन संगवारी अउ कोन सगा। जेन ल रखबे दिल में ना, उही देथे दगा। अरे यार, ते शादीशुदा हस का? हाँ, तोला कइसे पता रे? वो गाल में लाल लाल लगे रहिस हे। अरे वो लिपस्टिक के रहिस भाई। चप्पल के हरे। साला रात को मोर डौकी मारी चर्रा से चप्पल, अभी तो निशान। अउ भाई, 14 फरवरी का प्लानिंग हे? मोर तो फुल प्लानिंग यार, गर्लफ्रेंड के साथ घूमूं फुल। अउ तोर? मैं तो भाई मस्त गुलाब फूल के ठेला लगाहूं गार्डन के बाहर। मैं देख लेहूं भाई, कुछ नहीं रखे हे, आईफोन लूहूं पैसा जोड़ के बस। तो अर्ज किया है, इश्क हाजिर है मोहब्बत के सजा पाए बर। वाह, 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 वाह। अरे इश्क हाजिर है मोहब्बत के सजा पाए बर। वाह, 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 वाह। अउ काकरो गर्लफ्रेंड मिलही का वैलेंटाइन डे मनाए बर? कुतिया नहीं तो। का होगे भाई तोला? अबे भाई, हमर ले करिया करिया टूरा मन ला चुम्मा देथे, मैं केहेंव तो भैया थोड़ा साइड मार दो कहथे। नरक म जाबे कुतिया। राम राम बाबा। अबे ते खसक ले कर ले। कइसे करत हस गा? चल एक झन नया आइटम आए, देख के आबो। अबे आइटम वाइटम के बारे में झन गोठिया ते ह। का होगे बता ना त। कोरोना वायरस के चेकअप करा गे रहूं ढोल डॉक्टर करा। हाँ, त पॉजिटिव होइस के निगेटिव होइस? कोरोना वायरस नहीं होए, एड्स हो गे मोला।